मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मिले मकई में आईबा तोहर जवानी के लुटबा, गमछा बिछाई के छौरी ओकरी में धान तोड़ा कुटबा, ओकरी में धान तोड़ा कुटबा। मिले मकई में आईबा तोहर जवानी के लुटबा, गमछा बिछाई के छौरी ओकरी में धान तोड़ा कुटबा। पूरा दहिया के कर दे बनहास, छौरी उड़े नयत नयकास, न तो करवा खचा हलबास। माला उड़े नयत नयकास, न तो करवा खचा हलबास। पजामे सटाई के रखबो तोरा सुने रानी गे, हाफ डोन कहर त कहर तू छोड़ देबो पानी गे। माल गई पजामे सटाई के रखबो तोरा सुने रानी गे, हाफ डोन कहर त कहर तू छोड़ देबो पानी गे। हे खिलाई के चमन पड़ास, छौरी उड़े नयत नयकास, न तो करबो खचा हलबास। माला उड़े नयत नयकास, न तो करबो खचा हलबास। चोली के खोल देबो छौरी तोहर फीता गे, नपबो सामान तोहर हाथ से बीता बीता गे। चोली के खोल देबो छौरी तोहर फीता गे, नपबो सामान तोहर हाथ से बीता बीता गे। अंकित शर्मा के छोड़े तो यहास, हे गे उड़बी तो के तनोया कास, अमर जीत अमर कर तो बास। छौरी उड़े नयत नयकास, न तो करवा खचा हलबास। सुन ले खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।